जय झूलेलाल। ॾाढो सुठो लॻो। वैलेंटाइंस डे ते असां राधा कृष्ण जो बैले ॾिठोसीं। मूंखे सिंधी ॻाल्हाइण में 3-4 महीना थिया आहिनि, सिखियो आहियां, थोड़ी प्रैक्टिस थी वई आहे। त इहे ॾाढो सुठो लॻो इहो राधा कृष्ण जो। पर वैलेंटाइंस डे प्रेम जी जेके आखाणियूं आहिनि उनमें शेक्सपियर जी तो रोमियो जूलियट आहे, पर हिकिड़ी आखाणी तव्हां सभिनी ॾिठी आहे, उहा कचो मट खणी नदी पार कंदी। मां ॿुधो के तो चए सोनी महिवाल जी, सोनी महिवाल। सोनी महिवाल लिखियो फज़ल शाह, who was born in 1827। सभिनी ॾिठो आहे सोनी महिवाल, सोनी महिवाल। कंहिंखे भी पूछो भाई सोनी महिवाल, सोनी मटके पे जाती है महिवाल से मिलने। सभिनी खे इहो ख़बर आहे कि ये पंजाब जी हिकिड़ी फोक स्टोरी आहे। असां सिंधियुनि खे बि ख़बर कान्हे कि स्टोरी सिंध जी आहे। वो सुहिणी मेहर जी जेका स्टोरी आहे, शाह अब्दुल लतीफ़ भिटाई was the Shakespeare of Sindh। शाह जो रिसालो जेको आहे हुन में 7 queens of Sindh आहिनि, 7 romantic tragic stories। हुन में आहे सुहिणी मेहर। ऐं कंहिंखे भी डाउट हुजे कि पंजाबी तव्हांखे चए करे सोनी महिवाल तो क्या बात करते हो, सिंधियों की कैसे हो गई, उनखे चइजो फज़ल शाह was born in 1827। शाह अब्दुल लतीफ़ died in 1752। So who wrote it first? सुहिणी मेहर। उनमें 7 क्वीन्स आहिनि। मूंखे नाला देराणी साहब आहिनि, लिटरेचर जा पंडित आहिनि, इन्हनि खे ख़बर हूंदा। पर उमर मारवी, सुहिणी मेहर, ससवी पुणू ऐं मूमल राणो, सोरठ राय ॾियाच, नूरी जाम तमाची ऐं मुंहिंजी फेवरेट लीला चनेसर। लीला चनेसर जी स्टोरी जेका आहे अहिड़ी लव स्टोरी आहे, तव्हां अगरि पढ़ी हुजे त अॼुकल्ह घणियूं हिंदी फिल्मूं तव्हां ॾिठियूं हूंदियूं, उनमें उहो स्टोरी जा एलिमेंट्स आहिनि। लीला एंड चनेसर। चनेसर वॉज अ प्रिंस, लीला वॉज हिज वाइफ। लीला खे 9 लखो हार खपंदो, 9 लखो हार, और उनजी हिकिड़ी डिमांड हुई मुझे 9 लख हार दिला दे। हिकिड़ी ॿी प्रिंसेस हुई कच्छ जी, उनखे चनेसर खपंदो, पर वो मैरिड हो लीला सां, तो वो वेश बदली करे दासी थी करे, नौकरानी थी करे महल में वञे थी। ऐं लीला के खपे वो 9 लखो हार, हिन प्रिंसेस के आए 9 लखो हार। वो चए थी कि हिकु राति लाइ मूंखे चनेसर ॾे, 9 लख हार तोखे मिलंदो। तो वो उनखे 9 लखो हार ॾे थी ऐं चनेसर के ख़बर कान, राति जो लीला जे बदिरां वो ॿी प्रिंसेस हुन सां रहे थी ऐं चनेसर हिन सां नाराज़ थी थो वञे, पोइ हिनखे कढे थो छॾे। And then it leads to climax. So शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे तव्हां प्लेस जेके जो स्टोरीज़ आहिनि उनमें अहिड़ो शेक्सपियर इज़ ग्रेट, बट तव्हां हुननि जो रिसालो पढ़ो, then you realize कि कीअं थिएटर के क्लाइमैक्स ते वठी वञिणो आहे, कीअं स्टोरी में उतार चढ़ाव ईंदा आहिनि। दैट वाज शाह अब्दुल लतीफ़ भिटाई। ऐं केरु तव्हांखे चए न भई शाह अब्दुल लतीफ़ भिटाई मुसलमान हो, तव्हां चओ था ॻाल्हियूं कयो। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई असांजा 3 ग्रेट पोइट्स आहिनि, तव्हां ॿुधो हूंदो, गाने में ॻाईंदा आहियूं, शाह, सचल ऐं सामी। सचल सरमस्त जो गीत हो इहो जेको असां ॿुधूं पिया, नंगड़ा निमाणींदा जीमेती में पालड़ा। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई was a Sufi, Sachal Sarmast was a Sufi, Sami was a Sufi। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई यात्रा कई हिंगलाज माता जी जोगिन सां। त असांजो कल्चर जेको सिंथेटिक कल्चर आहे,
इहो ज़रूरु आहे कि असां पंहिंजे धर्म जे लाइ उतां आया आहियूं, पर हाणे असांखे ॿुधाइण वारो केरु कोन हो कि असां आहियूं छा। असांजा ॿार पुछंदा आहिनि, बाबा सिंधी, व्हाट इज सिंधी? Then you tell them that what was Shakespeare and what is Shah Abdul Latif Bidai. Then you tell them that Soni Mahwal is our story. Ekro Valentine's Day, 7 stories, 7 romantic stories Shah Abdul Latif लिखी हुई। इहो बि असांजो ॾींहुं आहे, वैलेंटाइन जो छाजो आहे, सिंधियुनि जो ॾींहुं आहे। ऐं सुभाणे जेको ॾींहुं आहे, इंडिया पाकिस्तान मैच ना, हिकिड़ो ॿियो ॾींहुं, त नेशनल म्यूज़ियम वञिजो, ॿार आहिनि, नेशनल म्यूज़ियम वञिजो। दिल्लीअ में नेशनल म्यूज़ियम में घणेई आर्टिफैक्ट्स आहिनि, तव्हांखे ख़बर ई आहे। हिकिड़ी सील आहे, स्मॉल स्टैम्प, स्टोन स्टैम्प, 3.4 सेंटीमीटर बाय 3.4 सेंटीमीटर, 3.4 सेंटीमीटर बाय 3.4 सेंटीमीटर। वो असांजी पहचान, असांजी सुञाणप आहे, ज़रूरु ॾिसो। इंडस वैली सिविलाइजेशन में एक्सकवेशन में 3.4 सेंटीमीटर बाय 3.4 सेंटीमीटर जी वो स्मॉल सील पत्थर जी, उन ते छा ठहियल आहे? हिकिड़ो शींहुं आहे, हिकिड़ो हाथी आहे, हिकिड़ो राइनोसरस आहे। ये पशु आहिनि ऐं उन्हनि जे पशुअनि जे विच में योगी जे पोज में पशुपति आहे। Pashupatinath is the name from that seal. 5,000 years ago from Sindh, Lord Shiva, the first depiction, Shiva jo first depiction anywhere recorded in the world is from Sindh. Shivratri Asanji, Mahashivratri Asanji है। असांखे ये सब ख़बर इन करे न आहे छाकाणि हिस्ट्री जेका आहे, हिस्ट्री जेका लिखी वेंदी आहे, वो तलवारनि वारा लिखंदा आहिनि, डराइण वारा लिखंदा आहिनि। असां ठाहिण वारा आहियूं, ठाहिण वारनि जी हिस्ट्री कंहिं लिखी कोन्हे। सॼी हिस्ट्री जेका आहे हुननि जे हिसाब सां की हे राजा हो, उन्हनि हे कटियो, हे राजा हो, उन्हनि हे कटियो, हे राजा हो, उन्हनि हे कटियो। असां छा कयूं? असां हाणे छा कटे वेठा आहियूं? हाणे गुड़गांव कटे वेठा आहियूं। जीअं हुतां आयासीं 47 में, हथे खाली आयासीं। हाणे सॼे हिंदुस्तान में, सॼी दुनिया में असांजी जेका पोज़ीशन आहे, वो हुन खां बहितर आहे जो असांजी 1947 में हुई। 3 पीढ़ियूं लॻी हुई आहिनि। हे असां ते कहर आयो, साईं जी महर बि आई। ऐं पहिरों दफ़ो कोन्हे, जॾहिं जॾहिं असां ते कहर ईंदो आहे, साईं जी महर ईंदी आहे। सॼी हिस्ट्री असांजी आहे, सॼी हिस्ट्री आहे। सॼी हिस्ट्री में असां ते वी आर द चोज़न वंस। मां चवंदो आहियां असांखे चूंडे रखियो आहे साईं कि हिननि खे अहिड़ी कहर ईंदी, हे पाण ई ठहंदा ऐं दुनिया खे ॾेखारींदा कि ठहण छा थींदो आहे। We are the example for the world, the most resilient community in the world. And इस चवण जी ॻाल्हि न आहे। इंडस वैली सिविलाइजेशन ख़त्म थी हुई, पोइ एलेक्जेंडर आयो, सिकंदर आयो। सिकंदर और पोरस की कहानी उस सभिनी ॿुधी आहे, पर वो सिंध बि वियो, वो ठट्टा बि वियो, उतां त आयो, उन रस्ते तां आयो। ऐं सिकंदर जी हिस्ट्री कंहिं लिखी आहे? ग्रीक्स लिखी आहे। सिकंदर जी हिस्ट्री, अलेक्जेंडर जी हिस्ट्री अलेक्जेंडर वारनि लिखी आहे। उन्हनि पंहिंजे हिसाब सां लिखी आहे कि भाई हितां आयो ऐं पोइ हली वियो। He had come to conquer the world, कि दुनिया खटण निकितो न, सिंध ताईं अची करे पोइ वापसि हली वियो। छो वापसि हली वियो? वो ग्रीक्स लिखनि था कि आर्मी में बीमारियूं थी वियूं, बसि थकिजी पई आर्मी ऐं सभु। हुन चयो बसि हाणे ठीकु आहे, हाणे घणो ई थी वियो, हाणे वञूं था वापसि।
ता खटण निकता हुआ सजी दुनिया के and you turned back. So what happened in sin? छो वापस हली वो क्या को लिखियो छकण हिस्ट्री उन्होंने लिखी है उन्होंने लिखी है कि भाई असां थक जी प्यासी रहा थक जी पिया होता ए तो सजी दुनिया खटण निकता होता थक जी को सिंध में वापस हली हो but you have to rely on their history हिकिड़ो ओनली एग्जांपल आहे जेको हिस्ट्री में ना आहे पर मूंखे लॻंदो आहे कि वो ॿुधाईंदो आहे कि भई अलेक्जेंडर के छा थियो हूंदो इट इज नॉट इन हिस्ट्री सो डोंट कोट मी बट तव्हां ग्रीस वञो त ग्रीस में लानतूं कीअं ॾींदा आहिनि तव्हांखे ख़बर आहे अमेरिका में मिडिल फिंगर ॾेखारींदा आहिनि अमेरिका में लानत ॾींदा आहिनि त मिडिल फिंगर ॾेखारींदा आहिनि ग्रीस में लानत ॾियण लाइ ईअं कंदा आहिनि हुनखे चवंदा आहिनि मोजा मां चयो मोजा वोजा कोन्हे जे ॿुधियो आहे जेको असां ॾिनो आहे तुंहिंजे अलेक्जेंडर खे तूं वापसि आयो किथां आयो हे किथां आहे तव्हां वटि इहो करणु कीअं कंदा आहिनि लानत ॾियण लाइ हाणे केरु रिकॉर्ड कंदो इहो हिस्ट्री ख़बर न आहे पर इहो फैक्ट आहे कि असां भुजा ॾींदा आहियूं हू मुजा ॾींदा आहियूं अगेन बिफोर क्राइस्ट जी ॻाल्हि बि कंदासीं उन खां पोइ 600 अराउंड 600 680 7th सेंचुरी साहसी राजा जेका हुआ साहिती जो एरिया जेको उते सिंध जो दैट वाज द सिंध किंगडम अरोर वाज द कैपिटल अरोर में ये जेके पंजाबी अरोड़ा आहिनि न इहे उतां जा आहिनि तो उते 626 में निमरूज अफगानिस्तान में हमलो थियो निमरूज साइड निमरूज इज इन अफगानिस्तान सिस्तान एरिया सिस्तान इज ईरान अफगानिस्तान बॉर्डर उतां हमलो थियो ये राजा सासी ये बुद्धिस्ट एरिया ये असांजो एरिया कॾहिं बुद्धिस्ट थी वियो आफ्टर बुद्धा इट वाज अ बुद्धिस्ट एरिया पोइ तव्हां ॾिठो हूंदो कि असां में मिट्टी माइट्री में सभु छठियूं थींदियूं आहिनि पंडित बि ईंदा आहिनि सभु ईंदा आहिनि पर सिंधियुनि में अहिड़ो कोई ट्रेडिशन असां कोन ॿुधियो आहे कि मुंडरियूं पाइनि ऐं फॉर्च्यून टेलिंग कि सुभाणे छा थींदो ज्योतिषी बताएंगे ज्योतिषी के हिसाब से चलेंगे ज्योतिषी के हिसाब से हिते इंडिया में तव्हां ॾिठो आहे कि ज्योतिषी के हिसाब से बहुत कुछ करते हैं असां कोन कंदा आहियूं असां छठी वठियूं ठाराईंदा आहियूं ओस ताईं आहे पर ये ना है कि वो जेको अंधविश्वास जेको आहे कि भाई सितारों के हिसाब से चलना है ये ग्रह की चाल ऐसी है वो है वो असां में ट्रेडिशन आहे कोन छो न आहे उनजी हिस्ट्री ॾाढी ट्रैजिक आहे जॾहिं बुद्धिस्ट रूल हो राजा सासी जो पोइ अफगानिस्तान में अटैक थियो अटैक त डिस्पेल कयूं पोइ हुनजो पुट सासी II ही वॉज द रूलर उनजी हिकु रानी हुई स्वर्णी हुनजो मिनिस्टर हो चच तो मिनिस्टर जेको हो ब्राह्मण हो हिंदू हो ऐं हे बुद्धिस्ट हो राजा मिनिस्टर ऐं राणीअ जो वैलेंटाइन्स वारी सेटिंग थी हुई ऐं हुन राजा खां पोइ चच के राज मिलियो 40 साल ताईं चच जो राज हो एंड दैट देन इट बिकेम अ हिंदू एरिया एंड वो चवंदा आहिनि दैट वाज अ गुड प्रॉस्परस पीरियड फॉर सिंध हुन खां पोइ छा थियो कि अटैक्स थींदा रहंदा बिकॉज इस्लाम अची वियो हुते अरब में उतां मोहम्मद बिन कासिम जा अटैक्स थींदा चच जेको हो उन खां पोइ उनजे भाउ राज कयो चंद्र फॉर 5-7 years उन खां पोइ चच जे पुट जंहिंजो नालो असां ॿुधो आहे राजा ॾाहिर हुनजो राज हाणे राजा ॾाहिर जे बारे में चवंदा आहिनि कि भई लास्ट हिंदू राजा हो सिंध जो हे स्टोरी तव्हां बि ॿुधो हूंदो पर तव्हां हीअ बि ॿुधो हूंदो कि
असां जॾहिं लानतूं ॾींदा आहियूं त चवंदा आहियूं डायरिया, चरियो डायरिया। वो चरियो डायरी जेको आहे उहो डाहिर न आहे। असां छो पंहिंजे राजा खे डायरी, पंहिंजे राजा जे नाले ते लानतूं छो ॾींदा आहियूं? बिकॉज हुन राजा खे, हाणे चचनामे में इहे लिखियलु आहे कि चचनामे खां पोइ जेका बि हिस्ट्री हुन में इहे लिखियलु आहे कि हुन राजा खे ज्योतिषी चयो कि ये अटैक्स पिया थींदा। चई नेक्स्ट राजा जेको थींदो वो तुंहिंजी भेण जो मुड़ुसु थींदो। त हुन छा कयो? हुन पंहिंजी भेण सां शादी कई। Raja Daher, now some say it was a ceremonial marriage just to show, but Raja Daher married his sister and the public revolted. सिंधियुनि कॾहिं हिनखे बर्दाश्त कोन कयो कि ज्योतिषी चयो ऐं तूं हे करे छॾियो। त मोहम्मद बिन कासिम जो जॾहिं अटैक थियो, घणे हिस्टोरियन चवंदा आहिनि कि हुन जो अटैक सक्सेसफुली कोन थिया, अरब इन्वेजन थिए ई कोन, इस्लाम अचे ई कोन अगर पॉपुलेशन वुड नॉट हैव बीन अगेंस्ट द किंग। द पब्लिक वाज अगेंस्ट द किंग, it was not with the king. That is one part of history. See, history जा घणे ही तांगे हैं, नहीं ना कि this is the only history. I'm just saying, I'm just taking the point of कि ज्योतिषन ते सिंधियुनि के छो ज्योतिषन जो यो वो वाली जो इंडिया में असां ॾिसंदा आहियूं कि ये देख के करेंगे, जब ये होगा तब ये करेंगे, जब ग्रह यहाँ पे होंगे तब यहाँ करेंगे, ये अंगूठी पहनेंगे, ये करेंगे। सिंधियुनि में एतिरो कोन थींदो आहे, इन करे न थींदो आहे कि राजा डाहिर सां ज्योतिषी असांजे छा कयो कि मोहम्मद बिन कासिम जो राज थियो। तो कहर आयो, मोहम्मद बिन कासिम आयो, इस्लाम आयो। पहिरीं निमरूज़ में अटैक थियो, कहर आयो, वरी मेहर आई, चच जो राज आयो। मोहम्मद बिन कासिम आयो, वरी कहर आयो, वरी मेहर आई। कीअं मेहर आई? 950 में छा थियो तव्हांखे ख़बर ई आहे। 711 में मोहम्मद बिन कासिम आयो, 950 में मिल्क शाह जो राज हो ठटे ते। हुन चयो भई सभिनी खे मुसलमान कयो। सभु विया वरुण देवता वटि, वो आखाणी त तव्हांखे ख़बर ई आहे कि लाल साईं आया। लाल साईं आया कि न तव्हांजे धर्म खे कुछ कोन थींदो। मीर शाह सां लाल साईं कोई युद्ध थोड़ी लॻो। मीर शाह खे लाल साईं पंहिंजो मुरीद कयो। तो मीर शाह became a disciple of लाल साईं। तो मुसलमान झूलेलाल खे खिज़र पीर चवंदा आहिनि। वो चवंदा आहिनि खिज़र पीर आहे, ज़िंदा पीर आहे। वो आहे न पलो पायां थी ज़िंद पीर ते, वो ज़िंद पीर हो चवंदा आहिनि। तो हिंदू मुस्लिम हिस्ट्री इन सिंध इज वेरी कॉम्प्लेक्स। इट वाज वेरी सिंक्रेटिक। असांजो लाल साईं जेको आहे वो उन्हनि जो खिज़र पीर आहे। असांजो राजा भरतरी जेको आहे वो उन्हनि जो शाहबाज कलंदर सेवन शरीफ। ये चवंदा अॼु था चवनि भजन क्लबिंग था कयूं। असांजा सभई भजन डांस वारा आहिनि। तव्हां क्लबिंग छा आहे? सभु चाहता असांजे जेतिरियूं बि जिते बि उते जेके बि मंदिर हुआ उन्हनि सभिनी में डांस एरिया हूंदो। असांजा सभु भजन डांस वारा अथव। हाणे जेके हाणे ॾिठोसीं लाल साईं सभु डांस वारा भजन क्लबिंग हे हाणे अॼु था कयो। असां त शुरू कयो, असां त हो ई कयो। असां सिंधीअ में त दिल खे कलब चवंदा आहिनि न। हार्ट इज कॉल्ड कलब इन सिंधी। तो इन खां पोइ द मॉडर्न एरा, लाल साईं वाज, झूलेलाल वाज 950। पुर्तगाल जो अटैक, पोर्चुगीज अटैक्ड Thatta, the whole town was burned। उनका पोइ दाऊद पोता जो राज हो। दाऊद पोता इन राज was around northern Sindh।
1617 में हिकिड़ो एरिया हो जिते वो शिकार कंदा, उते हिंदुनि खे सभु कयूं कि हिननि खे हिते मोकिलियो। दाऊद पुत वाज अ ट्राइब, मुस्लिम ट्राइब। जिते शिकार कंदा उते जंगली जानवर, उते कुछ भी कोन हूंदो, उते हिननि खे सेटल कयूं कि भई हे हिते रहंदा। त वरी लहर आई त वरी महर आयो। सिंधियुनि उते शिकार जो शिकारपुर ठाहे छॾियो। वो जेको शिकारपुर आहे, जंहिंजी छोकिरियुनि जी ॻाल्हि थींदी आहे अॼुकल्ह गाने में, शिकारपुर जी छोकिरियूं न, शिकारपुर जा छोकिरा बि ठीक हुआ। शिकारपुर is so important in the history of Sindh. जेके शिकारपुरी न आहिनि उन्हनि जे लाइ छाकाणि शिकारपुर is the basis of what we are. ये शिकारपुर जे में वसिया। 1739 में नादिर शाह जो अटैक थियो। उन खां पोइ सॼो एरिया अफगान रूल में टिल 1828 it was under काबुल, the शिकारपुर एरिया। हाणे अफगाननि जो राज थी वियो। अगेन कहर आयो, उन खां पोइ महर आई। त सिंधियुनि छा कयो? हिननि चयो कि काबुल त शिकारपुर खां क्वेटा, क्वेटा खां काबुल, कंधार, कंधार खां काबुल, काबुल हे सभु हिते व्यापार थींदो, पर डाकूनि वारा एरिया हो। त व्यापार करण में अशरफियूं खणी वेंदा, सोने जी अशरफियूं हे हो, भई कीअं करेंसी कीअं। हिननि हिकिड़ी सिस्टम कढी कि हिकिड़ो भाउ शिकारपुर में, ॿियो भाउ क्वेटा में, टियों कंधार में, चौथों काबुल में। अरे पुछता काबुल का पोइ शिंजियांग which is now China, उन खां पोइ हुतां from there to Russian Empire, and because शिकारपुर खां हिते सिंध में सिंधु नदी खां हिते 36 के पोर्ट खां वरी बंदर अब्बास ईरान, ईरान खां मशहद, मशहद खां बाकू, कैस्पियन सी, रशियन एम्पायर हितां ऐं सॼो ईरान रीजन। हिते पंहिंजा हिकिड़ो फैमिली जो मेंबर। ऐं उन्हनि चयो कि तव्हां कैश कैरी न कयो, डोंट कैरी कैश फॉर बिजनेस। असां हिकिड़ी पर्ची त लिखी ॾियूं कि मुंहिंजो भाउ अथव तो तव्हांखे ओतिरो पैसो हुते मिलंदो। हुंडी सिस्टम, शिकारपुरी हुंडी। Now, in 1820, there's a British historian called Alexander Burns. He has written about this. He went there and he said, nobody is carrying cash and everybody is trading. And they are carrying these pieces of paper. उन्होंने में लिखेला कि हे मानो तव्हांखे हुते एतिरा पैसा ॾींदो, हुते हुनजो भाव वेठो आहे, उहो ॾींदो। हाणे तव्हां कीअं, भई हाउ विल यू बिलीव कि जेको मूंखे पर्ची थो ॾिए उते मूंखे पैसा मिलंदा? त अलेक्जेंडर बर्न्स त ट्राई कयो, हुन ट्राई कयो, काबुल मां वरिताईं हुंडी, उते बुखारा में वञी इनकैश कराई, अस्तरखान में इनकैश कराई। छाकाणि what were they using? They were using their surname. साईं असांखे पंहिंजे वॾनि जे नाले जो सरनेम ॾिनो। कि असांजे गिडुमल वारा गिडवाणी वेठा आहिनि हिते, पहलाज वाला पहलाजाणी वेठा आहिनि, ये सभु जे असां वेठा आहियूं हुते असांजे वॾनि जे नाले। So one Gidwani gives you a parchi, the next Gidwani encashes there. If he doesn't encash, the family's name goes down. So we were the first ones to use the family name as a brand of credibility. This was the most
established system of money transfer in the 17th century, 18th century, the 19th century, the Shikarpuri, Hundi, all across the world. After that, on that basis, international banking money transfer was formed. International money transfer, the basis is Shikarpuri Hundi, and they have written that. We have given this world how banking should be done. असांजे वडन असांजो नालो अहिड़ो कि भाई हिकिड़ो न ॾींदो तो ॿिए भाउ जो नालो ख़राब थी न हुनखे पकड़ंदासीं दिस इज हाउ वी एस्टैब्लिश्ड इन करे मां चयो शिकारपुर इज सो इम्पोर्टेंट सो व्हेन उन खां पोइ 1729 में भोजूमल कराची ठाही गिडूमल हैदराबाद ठाहियो एंड देन दिस सिस्टम जो अफगान रूल जे करे असां वटि आयो ऑफ ट्रांसफरिंग मनी दिस बिकेम अ सिस्टम ऑफ इंटरनेशनल ट्रेड हाउ द कराची खां बंदर अब्बास खां मस्कट ताईं ट्रेड थींदो then you know the story of many of you know the story of Sheikh Bhojumal सां छा कयूं मुसलमान and Naumal Hodchand his grandson great grandson Naumal Hodchand he partnered with the British the अंग्रेजन जो राज अची 1839 in Karachi 1842 all over Sindh वो हे सब थी विया असां सब थी वियासीं citizens of the British Empire त असां छा कयो from Karachi next office in Muscat and then Aden British port was Aden in Yemen तो उते ऑफिस हिकिड़ो भाउ उते जो जेको सिस्टम हिते पियो हले by land और by sea कयो पोइ हुननि ॾिठो कि इहो जेको ब्रिटिश आर्मी यूज़ टू कम फ्रॉम ऑल अक्रॉस अफ्रीका 4 महीना लॻंदा बाय सी देयर वाज द रेड सी पर उते सुएज कैनाल कोन सुएज कैनाल ठहे पियो 1869 में सुएज कैनाल ओपन थियण वारो हुननि खां पहिरीं सिंधी उते पंहिंजी एस्टैब्लिशमेंट खोले 1869 खां पहिरीं हुननि पंहिंजे ऑफिस ते खोले रखी कि जिब्राल्टर जो जेको सुएज कैनाल जो रस्तो खुलंदो त शिप्स हितां ईंदा सो 4 महीने के बजाय 1 महीना लॻंदो द नेक्स्ट ऑफिस वाज इन जिब्राल्टर कान एटलांटिक ओशन क्रॉस करे वियो चिली बिलीज मैक्सिको सिंधीज वेंट देयर एक के बाद एक ऑफिस एंड इट वाज ट्रेडिंग वाज ओनली हैपनिंग बिकॉज द सेम फैमिली हैड ऑफिसेस So our surname helped us in this whole transformation from one port to ports all across till South America, and then when the Bombay was we were part of Bombay, so Bombay was a twin port from Bombay to Colombo to Indonesia to Shanghai to Kobe, from Kobe to Chile. A string of offices all across the world. The British Empire used to say the sun never sets on the British Empire. Chakan sij iton utte lando sabni jite sijundo England jo raj hundo British Empire jo raj hundo utte Sindhi jo office aina British Empire is over. The sun does not set on the Sindhi Empire. It's all across the world, from Kobe to Chile. Sai has used us as an example to show the world कि जॾहिं कहर अचे तव्हांखे करणो छा आहे चवण जो मतिलबु इहो आहे कि this is in us and the story of the palla fish is why I always relate to छाकाणि हू जेको साईं जो वाहन आहे पल्लो वो उबतो वेंदो from sea to river to Sadvela. Why does the fish swim in the reverse direction to lay eggs? Why does वो लाल साईं जी मच्छी है वो उबती वेंदी है त पाकिस्तान में छा कयूं उन्हनि ट्राई कयो कि
let's have it in a pond, in a farm. भाई पल्ले मच्छी जो फार्म का लगाओ. It was not successful. The fish died. That fish, उनके उबतो ही मंजनो. Second, the river is coming this side. बाकड़ो इन पासे आ, मच्छी इन पासे ले दिया. उनकी muscles संगी. It's a very muscular fish. That is what Lalsa has instilled in us. That whenever वाकड़ो हिन पासे हुजे, असां हिन पासे वेंदासीं. जॾहिं जॾहिं कहर आयो आहे, वो चवंदा आहिनि कि तव्हां कहिड़ा हिंदू आहियो, गीता वीता कोन पढ़ंदा आहियो, जपजी साहिब इहे सभु था कयो, सुखमणी वुखमणी इहे कंदा आहियो, तव्हां वटि गीता कोन्हे. असां वटि गीता कोन्हे. असां गीता कोन्हे. असां गीता आहियूं. असांजा वॾा गीता छा थींदी आहे करे ॾेखारियो आहे. गीता में आहे छा? गीता में आहे छा? गीता में त इहो ई आहे न, कर्म किए जा, फल की इच्छा मत कर. उहो ई जॉन एफ कैनेडी चयो, don't ask what the country can do for you, ask what you can do for the country, for the nation. That's what we have been doing. असांजे वॾनि असांखे इहो सभु न ॿुधाए सघिया, छाकाणि हो असांखे हिन नई जॻह में असांजे वाधारे लाइ कमु पिया कनि. हो सिर्फ़ु कमु पिया कनि. They were not thinking of where and how we will succeed. हो सिर्फ़ु कमु पिया कनि. त असां त गीता जीअंदा आहियूं. क्राइस्ट जो बाइबल में मैथ्यू चैप्टर 5 वर्स 5 Sermon of the Mount, उनमें चाहे तो the meek shall inherit the earth. The meek shall inherit the earth. Meek is not weak. माण्हू चवंदा आहिनि असांखे पेट रिझणा आहे, हुतां भॼी आया, हितां भॼी आया, कंहिंसां विढ़ंदा कोन, कंहिंसां ईअं. रिझणा माण्हू थींदा आहिनि. ब्रिजा माण्हू थींदा आहिनि जेके शिकारपुर मां, क्वेटा मां, कंदहार खां काबुल वेंदा आहिनि. ब्रिजणा माण्हू थींदा आहिनि जो हितां ख़बर कोन हूंदी आहे कि हिते अदन आहे, हुते सुएज़ कैनाल थो खुले, हुते जिब्राल्टर थो खुले. ब्रिजणा माण्हू थींदा आहिनि जो ख़ाली हथ थींदा आहिनि हिते ऐं हिते गुरुग्राम में अॼु वेठा आहियूं. ब्रिजणा आहियूं. असांखे ख़बर ई छा आहे. असां वटि हथे ख़ाली आयासीं. असांजे वॾनि खे कुझु पुछो हे ब्रिजणा माण्हू थींदा आहिनि. ब्रिजणा कोन थींदा आहिनि. Meek has got the resolve, and meek shall inherit the earth. The Bible is written for Sindhis. Gita says what Sindhi is. मूंखे हिकिड़ो माण्हू चर्चो कयो भई छा आहे तो हिन जो तव्हांजो वरी मंत्र कहिड़ो आहे. हुनजो तो कर्मनि ते वाधिकारस्ते मां भलेषु कदाचन आहे. मां जो असांजो बि आहे तो लिख असां कीअं, what are we? Just write it down. लिख र, लिख ख, लिख त, लिख ज, लिख य, लिख ओ, लिख त, लिख ई. रख त जोतिन वारे ते पाण ई पूरी करो. That is what it is all about. केर ॿार चए कि पापा छा थींदो, हे छा थींदो, कुझु छा थींदो. असां 5000 सालनि खां न पुछियो कि छा थींदो. असां करे ॾेखारियो आहे. थींदो छा? रख त जोतिन वारे ते पाण ई पूरी कंदो. ये आयोलाल झूलेलाल जेको आहे, ये प्रोफेसर राम पंजवाणी शुरू कयो जॾहिं असां आयासीं हुतां आफ्टर 47 कि सभिनी खे गॾु करण लाइ. ये झूलेलाल जो एतिरा मंदिर हुते कोन आहे जिते हाणे झूलेलाल हैज़ बीन रिसरेक्टेड एज द आइकॉन ऑफ सिंधीज़ आफ्टर पार्टीशन सो दैट वी आर यूनाइटेड. ऐं जॾहिं कुझु ईंदो कि अच्छा हे चवंदा भई ख़तम थी थिए, लैंग्वेज ख़तम थी थिए, कल्चर ख़तम थो थिए. ख़तम थी विया असांखे ख़तम करण वारा. कोन था ख़तम थियूं. केर न केर उथी बीहंदो. असां कोन था ख़तम थियूं. 5000 साल में कान ख़तम थियासीं. हाणे कीअं ख़तम थींदासीं.
आंधीअ में जोत जगाइण वारा आहियूं ऐं हाथ के सोन ठाहिण वारा आहियूं। गायोलाल सभई फ़ख़ुर सां चयो थैंक यू मिस्टर प्लीज रिमेन ऑन स्टेज। मां शुक्रगुज़ार आहियां छत्तीसगढ़ जे उन चुटपई नेता जो। वो भी साईं हुन साईं हुनखे मोकिलियो, साईं मोकिलियो कि भई सभु गॾु थियनि। हुन सभिनी खे गॾु कयो ऐं असांखे अहिड़ो हीरो ॾिनई। तारियूं किशोर राजाणी जे लाइ। असांखे अहिड़ी नॉलेज बिल्ड शयूं ॿुधण थियूं मिलनि। हिननि जा वीडियो ॾिसो त मां कल्ह हिननि जो वीडियो पोस्ट कयो पंहिंजे ग्रुप ते, त हिननि जो जेको मां चयो आहे वो सभिनी खे ख़बर आहे। मां चयो मां ॿुधाए छॾियो। हाणे नई शइ प्रिपेयर करे अचिजे। त सुबुह खां टेंशन में हो, नोट्स वोट्स प्रिपेयर कयूं त मूंखे ख़बर आहे असां कॉलेज टाइम खां गॾु आहियूं, त मूंखे ख़बर आहे कुझु नओं थी वेंदो हिन। ज़ोरदार तारियूं किशोर राजानी जे लाइ। कंचन खे चवंदुसि हॉस्टल में गॾु हुआसीं, कॾहिं न सोचो कि मूंखे इहे अवसर मिले।